आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दीवाना बा भेजले सोनावा के लावा के दीवाना बा भेजले सोनावा के लावा के हमारा ला खाली अपन कोइले बावा के सखी रे केतना साहेला रोहेला रोहेला दिलवा के भीतरी रोहेला दीवाना बा भेजले सोनावा के लावा के हमारा ला खाली अपन कोइले बावा के सखी रे केतना साहेला रोहेला रोहेला दिलवा में हमारा रोहेला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हमारा ला भेजाले मोबाइल चेहरा पर गजब रहे समाइल हमारा ला भेजाले मोबाइल चेहरा पर गजब रहे समाइल कहला पा हमर बन जाला रोज रावा के कहला पा हमर बन जाला रोज रावा के सखी रे केतना साहेला रोहेला रोहेला दिलवा में हमारा रोहेला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राहुल लगले सख सुपर अमित सिक्स बावे ऊपर हा हा लगले राहुल सख सुपर अमित सिक्स बावे ऊपर रहेला जब तक काम ना करेले सावा के रहेला जब तक काम ना करेले सावा के सखी रे केतना साहेला रोहेला रोहेला दिलवा के भीतर रोहेला। रोशनपुर सपहा।